यार अरविंद, कितने साल हो गए न्यू सोचते सोचते कि ईब बताऊंगी घरक्यां नै, ईब ब्याह करेगा, ईब ब्याह करेगा। तू फेर डिगा दी तन्नै तो ये बात, कद करेगा ब्याह? देख, फिलहाल तो मैं 10-12 हजार की नौकरी लाग रहा हूँ, मैं उसमें किस तरह तेरा पेट भर दूंगा? मैं सरकारी की, मेरे कल पेपर पाट जाएगा। के जरूरी है कि केवल तेरा सरकारी का पेपर पाटे जागा? तन्नै कोई स्टैंप मार के दे रख्या है वो? यार, मेरी बढ़िया तैयारी हो रही है, क्या है? वो तो तेरी हर बार बढ़िया तैयारी होया करती। इब तो मन्नै नू लागण लाग लिया, या तो तन्नै सरकारी नौकरी मिलेगी अर या मैं ही मिलूंगी। देख, इस तरह बात ना कर। इस तरह बात मन्नै करनी पड़ रही है, थम ए किमे समझा द्यो इसनै। मैं तो भतेरा समझाऊं हूँ भाई, कितने एक दिन बहाने बनाओगी आपके घर नै? ब्याह तो करवाणा पड़ेगा, अगले के भी घर के कंधे होंगे, करा ले मेरे यार। पूरे 6 महीने हो गए, रोज इतने रिश्ते आवे हैं मेरे बाप धोरै, सरकारी नौकरी आले भी ठुकरा लिए इसके खातर। ये मेरा बाप भी मेरे तै पूछण लाग रहा है, जै इननै ठुकरावे है तो कम तै कम नू तो बता दे कोई पसंद है। के बताऊं? देख, इबे तो तू भूल के भी ना बता दिए, तेरा बाप कद्दे नहीं मानेगा। तो मानेगा कद, नू तो बता दे मन्नै। देख, मेरा यो रिजल्ट आ लेण दे, मेरा बढ़िया पेपर हो रहा है। इस पेपर का रिजल्ट आओगा 2 महीने बाद ही, इतने 36 रिश्ते और आ लेंगे, मनमाना कौन से ना आए भरया पाओगा। इसी बात ना करे काजल। किसी बात करूं यार, और कम तै कम थम ए कुछ कह दो, गेला पूछ की तरियां हांडे जाओ हो। बता लेण दे इसके घर नै, के बेरा मान जा इसका बाबू यार। हाँ, बता तो लेण दो एक बार, के बेरा मैं समझा दूं उननै। काजल, ठीक। तू घर नै जा, आज थारे घर नै जिक्रा कर दे, ठीक सै? पक्का? हाँ, पक्का। बता दूं ना? बता दे, तू मन्नै कह दी ना, यो मेरी जिम्मेवारी इसी मनाने की, ठीक सै? ठीक सै, तो जाऊँ हूँ मैं, आज ये बताऊंगी। के करवा दिया यार तन्नै? इसका बाप भिड़दी नाटेगा। अरे मान जाएगा, अर ना मानेगा, मैं बैठा। किस तरह मान जाएगा यार? 12 हजार ल्यूं मैं। अरे कमाओ तो सै, ठाली कोनी ना, मान जाएगा उसका बाबू। अच्छा फिर भी नहीं मानना तो मैं गवाह बन जाऊँ तेरा, कोर्ट मैरिज करावांगे। कोर्ट मैरिज कर लिए? हाँ। मैं तो कर ल्यूंगा, बाद में तेरे बेरे ढबिया के छित्तर लाग्या करे थाना में गेर के। इस जोड़ी का क्या हो रहा था? इसके कीड़ा लाग रहा था कि दीमक लाग रही थी? ना, नई लवाणी सै, वा कोई सा न्यारा काम करेगी? ये खर्चे नै छोड़ कै नै, ये बाला की छोरी का ब्याह है, कन्यादान घालना है, कितना घालना है, नू बता दी। तो तू बता दिए, भागवान जितना कहेगी उतना घाल दूंगा। मैं बताऊंगी? क्यों, मैं तो अपने आप कर लिया करो, सारी मैं एक बताऊंगी और वो एक काम करियो आप। घालना तो मन्नै ए सै, पर तू बता दिए मन्नै ना। सूट दे दूंगी मैं दो तीन। आगी बेटी? आगी बाबू। कित जा रही थी? कापी किताब कुछ भी ना, बैग बुग किस तरह छोड़ आएगी किसे? छोड़ के ना आई माँ। बाबू, आज मैं कॉलेज में ना जा रही थी, मैं मेरी एक सहेली धोरै जा रही थी। कोई बात ना बेटी, हांड आई, के बात होगी? पढ़ाई लिखाई तो ठीक चल रही है तेरी? हाँ, पढ़ाई लिखाई तो सब बढ़िया चल रही है बाबू। माँ, मन्नै आज थारे दोनों तै एक बात करनी है। हाँ कर, एक क्यों दो बात कर। वो थम मेरे खातर रिश्ता देखे जाया करते ना, और मैं नाट्या करती, उसका कारण बताना चाहूँ हूँ। बात बता बेटी, के कहना चाह है? मन्नै एक छोरा पसंद है बाबू। छोरा पसंद है? हाँ। तन्नै बेरा है के कहण लाग रही है तू? तो बाबू, इसमें बुराई के है? मतलब अच्छाई के है फिर उसमें, हैं? अरे तेरा बाप इतने बढ़िया बढ़िया रिश्ते टोहण लाग रहा है, और तू कोई भी। बढ़िया रिश्ता में के मतलब, कोई अच्छा कमाता ए बढ़िया छोरा थोड़ी होया करे। बढ़िया छोरा तो दिल का होना चाहिए। कमाई तो हम इकट्ठे मिलकर कर लेंगे बाबू पाछे। तन्नै मैं इतनी काबिल बना जो राखी हूँ, मैं इतनी पढ़ा दी, लिखा दी, पाछे मैं गेला कमा लूंगी इसके। ये बड़ी बात सुन ले मेरी, डट जा, पहले मन्नै बोल लेने दे। पढ़ाई लिखाई पे तेरा इतना खर्चा करण लाग रहा हूँ, ओढ़ण पहरण पे, कि मैं खाण पीण नै तन्नै नाटता हूँ, तन्नै जेब खर्ची ना देता हूँ, जब तो सै मेरा कसूर। एकली है इसका मतलब नू नहीं अक तन्नै नाजायज फायदा ठा लेण दूंगा, मेरी इज्जत की गेला खेल लेण दूंगा। समझा दे जी। तन्नै नू बेरा है ना, ये जो ये प्यार मोहब्बत के चक्करां में पड़ा है ना, अर ये ब्याह करके ना हांडा है, फिर कित पावां, रोड पे बैठे पावां, और तू बड़े बड़े सपने ले रही है क्या थी? माँ, खानदानी घर का बालक है वो, के हो गया, कमाई थोड़ी है तो। अरे वह करण लाग रहा है, फिलहाल तो उसकी बाबू 12 हजार तनख्वाह है, पर वो सरकारी नौकरी की भी तैयारी करे है, सरकारी लागते और सेटल हो जावांगे हम। सब किमे पक्का कर रही है तो फिर हमने म्हारी जात क्यां ती बूझे तू? तो रिश्ता ब्याह तो थम ए कराओगे मेरा। हम जड़ै करावां ना, उड़ै तो तू करती ए कोना। तेरे चोचले पूरे होते जब ना। जड़ै मन्नै बात कर रखी है, इसका मतलब है माणस बेवकूफ सै। तो बाबू, माँ बाप खातर एक ए चीज तो होया करे बस, कि छोरा जो है वो कास्ट का हो और कमानता हो, दोनों चीज है उसमें। ब्याह करूंगी तो उसे ते करूंगी, और किसे ते ना करूं। हे छोरी, घणे फतवे फरमान जारी करण की जरूरत नहीं सै। तेरा बाप सूं, इस घर का मालिक सूं। तेरे बारे में जो फैसला लूंगा, वो मैं लूंगा। आगी बात समझ में? ठीक है तेरा बाबू, चालेगी ना इस घर में तो तेरे बाप की चालेगी और म्हारी चालेगी। तू इतनी बड्डी ना होई है अक अपनी पसंद के छोरे ते तू परथा करेगी। पर बाबू। चुप! बोल बाली भीतर हो ले, जुण सी बात सै, नहीं तो मेरे ते बुरा माणस नहीं होगा। चल। मैं भी तेरी ए भीत सूं, जब ब्याह करूंगी तो उससे ही करूंगी, ना ब्याह ही ना करूं। जबान कितनी चालण लागी तेरी। देख लिया, देख लिया इतनी छूट देण का नतीजा। ये सारे के सारे काम तेरे करे धरे सैं। छूट मन्ने नू थोड़ा ने दी थी अक किसे ने जाके ने यार बना लियो, परथा कर लियो उसके गेला। निगाह रखे इसके ऊपर, बहू ने तो तू रखे मुट्ठी में, और इसके ऊपर कदे की जा है, कोड बजा है, या एक्स्ट्रा क्लास का नाम ले लेके जा। मखा चलो कोई बात ना, या है संभाल लेगी, बूझ लेगी की जा है कितना, लेकिन छोरी वा बिगड़्या करे जिसकी माँ किसे दीन की नहीं हो है। तन्ने नाश करया इस छोरी का, इन्हें कह दिए फितूर काट देगी। मन्ने क्यों नाश करया है? इस घर में सब क्यों मैं देखूं, बहू ने, छोरे ने, इस छोरी पर तू नजर घाल ले है। मैं छोरी ते के बूझता अच्छा लगूंगा? छोरी ते के बूझूं मैं, बता? छोरी ते मैं जब बूझूंगी ना, जब मन्ने नू दिखता हो, ये गैर चाल चालण लागी। तो आ गया ना एकदम स्यामी, के चल रहा था इसके दिमाग में? जब तन्ने नू बेरा बिना कापी किताब लिए या चाली जा है, बूझती क्यों ना कित जा है, किससे मिलण जा है? तेरे आगे ही बेरा लग गया मन्ने जो कुछ होया, ठीक है ना? या कापी लेकर जा रही थी, नहीं लेकर जाती, आके बताई है ना इसने। बात सुन ले, वा जा पड़ी है ना, जाके अपने बेड में मूधी पड़ के रोण लाग रही है, उसकी हू हू ना देख लूंगा मैं। समझा दिए उसने, सारा बुखार तार लेगी वो आशिकी का, नहीं तो मैं माणस बहुत खराब सूं। बात करण लाग रही दोनों माँ बेटी। शालू। माँ। के करण लाग रही है बेटी? के, मैं नहा के आई थी, के हो गया? बाबू ऊंचा ऊंचा क्यां तै बोल रहा है, के बात होगी आज? वाए तो बात तेरे ती बताण ती आई। इब किस आगे रोऊं? मन्ने तो आगे पीछे तू ए दिखे है। के कह दिया? तू तो जाणे सै माँ बाबू कदे तो छोला है। तमने तो इतने साल हो गए, आदत पड़नी चाहिए, एक कान ते सुणो और एक ते काढ दो। इब जो घर में बात हुई है ना, वा एक ते सुण कर दूसरे ते काढण की कोना, गौर करण की बात सै। तन्ने नू बेरा घर में के चाल रहा है अर के हो गया? अरे माँ, सुबह तक तो किमे ना होया था। अरे इसा भी के होगा जिससे तू परेशान हो रही है? बहुत कुछ हो गया। काजल किसे छोरे ने पसंद कर रही है अर नू कह ब्याह करूंगी तो उससे तो करूंगी। इब नू देख। नू क्यूकर उसका, तन्ने बेरा सै माँ, उसकी मजाक की आदत रहे, तेरी टांग खींचती होगी। जब सोचण वाली बात है, जब वा छोरे ने पसंद करती होंदी, कदे फोन आंदा, कोई और चीज, किते तो शक होवा रे। बेटी, मन्ने पैदा कर रखी है, मन्ने नू बेरा है अक मेरी छोरी किस बल कौन सी बात कहण लाग रही है। उसके चेहरे पर ना और उसकी आंखां में साफ साफ दिखा था, वा सच बोलण लाग रही है। माँ, जै या ही बात है ना, तो हमने छो नहीं करना चाहिए था। वो बालक बुद्धि है, के बेरा किसे छोरे के बहकावे में आ रही हो। तो हमने प्यार ते उससे सारी जांच पड़ताल लेणी थी, कित का सै, कुण सै, फिर आप छानबीन करते, और जब छोरा ठीक पांदा तो कर देंदे रिश्ता। फिर बता के दिक्कत थी? दिक्कत तो घणी मोटी हो जाएगी बेटी। तन्ने तेरे बाप का भी बेरा है अर तन्ने कपिल का भी बेरा है। उसका स्वभाव तो उसके बाप ते भी घणा तगड़ा तेज सै। और जो उसने बेरा लाग गया ना बेटी, फिर तो नू देख लिए माँ, आड़े तरकड़े पड़े पावांगे। बात तो तू ठीक कहवे है, थारे बेटे का तो स्वभाव घणा कड़क सै, वो तो मन्ने कदे बाहर कोना जाण दे। कदे बेमतलब नू कहेगा, के करेगी? सत्तर सवाल जवाब कर दे है। अच्छा, या बात बेरा पाट गई ने, छो में तो आओगा। पर एक बात और भी तो सोचण की है। देखो, बाबू का है पुराने ख्यालात, उनके हिसाब ते इब की जिंदगी थोड़ी चाले है। अगर छोरी किसी ने पसंद करे है, आपे किते और ब्याह देंगे तो वा के बसा लेगी? इस बात का तो सोचण की बात हो सै माँ ये। बेटी, मैं तो सोच लूं, कड़े ती सोचूं, अपने दिमाग के घोड़े कड़े ती दौड़ाऊं। थारे बेटे की चिंता ना करो, उन्हें मैं अपने हिसाब ते देखूंगी, देखां मानेगा तो वो मान जाएगा। एक दिन, दो दिन, अरे भाण है उसकी, और जब भाण दुखी दिखेगी तो भाई क्यों ना मानेगा? तो ना आराम ते कह दे सारी बातां ने, अक मैं समझा दूंगी। मन्ने बेरा है, तेरा बाप ने भी सारे ब्लेम मेरे ऊपर टेक दिया, और छोरा भी है, वो तन्ने भी कहेगा और मन्ने भी कहेगा कि थम घर में ना पड़ी रहो, एक छोरी पर नजर कोना राखी जाती थारे ते। ए माँ, जिसने गलत होना होगा ना, वो तो सात ताला भीतर भी हो जाएगा। अरे वो तो म्हारी छोरी गलत भी ना हुई है, उसके मन में जिसी थी उसने बता तो दी। और क्या चाहिए? यो ही तो भरोसा होया करे ना, बालक का घर के ती बता दे। अरे भाई, मेरे मन में ये चीज चल रही है। अरे दुख तो इस बात का है ना, के बेरा किसा है, कौन है, बेरा तो थोड़ा वो चीज देखो ना, तम छोरी का सर फोड़न तो अच्छी। अरे परेशान होके किमे करगी फिर? बेटी, मन्ने ना सूझता इब किमे भी। तेरे जो दिमाग में चाल रहो ना, तू कपिल ने बता दिए और तेरे सुसरे ते भी तू बात कर लिए, मेरे बस की बात ना रही इब। देखां माँ, मैं करके देखूंगी बात, देखां मानेंगे तो। और बाकी देख, छोरी ने घणी मत ना कहियो तम, ठीक है? तम धोरे बैठियो, उसकी मन की बात लियो, माँ है, पिंगळे नहीं की छोरी। माँ ते तो फालतू ही माँ तू हो रही से। का करें, ननद भाउज का प्यार माँ बेटी ते फालतू हो जाया करे। ठीक से, मैं कर लूंगी बात। ठीक से। काजल। हाँ माँ। क्या कर लाग रही बेटी? कुछ ना, फोन चलाऊं थी। क्या हो गया? इतनी उदास उदास क्यों है तू? तन्ने सारी बातां का बेरा, फिर भी तू मन्ने समझण की कोशिश ना करती। वो क्या करे ना, माँ की बेटी और बेटी की माँ होया करे। तो तू रोवे क्यों है? हो के गया, नू तो बता। क्यों तो तू म्हारी बात मान ले ना। देख, तेरे बाप ने कितने बड़े बड़े सपने देखे थे। अब मेरी एक लाडो कोडो है और उसने मैं इतने बड्डे ठाडे परिवार में ब्याहूंगा, जड़े मेरी बेटी ने सारी खुशी मिले, उन्हें पलकां पे बिठा कर रखे। और तू, तू अपनी जिद पर अड़ी बैठी है, क्यों? माँ, अगर मैं एक साइड पे तन्ने, मेरे परिवार ने देखूँ ना, मन्ने थारी बात ठीक लागे है, थारी बातां में कोई कमी, कोई गलती कोन्या। पर दूसरी साइड थम मन्ने भी तो देखो, जो छोरा थम मेरे खातर ढूंढो हो, उसकी गेला मन्ने रहना है, थमने तो नहीं रहना। उसकी गेला सारी जिंदगी मन्ने काटनी है, थमने तो नहीं काटनी। वो किसा होगा, छोला होगा, शांत होगा, उसका नेचर किसा होगा, बिहेवियर किसा होगा, जब मैं ही नहीं जानूंगी तो फिर रहूंगी क्यूकर उस गेला पूरी जिंदगी? बेटी, दूर के ढोल सुहावने होया करे, और जब वे ढोल घर में बाजण लाग जा ना, तो कान फट जाया करे। तन्ने इस बात का बेरा लागना चाहिए। तन्ने नू देखे ना, तन्ने दूर दूर का प्यार से वो, जब थारा ब्याह हो जाएगा ना, आजकल तन्ने बेरा है कितने के ये प्यार, कितना प्यार होवे और कितना ढोंग होवे। तू समझती कोना, तू पढ़ी लिखी है, हम तो चल अनपढ़ गवार हम, पर पढ़ी लिखी होकर तू क्यों बेवकूफ हो रही है, क्यों बेवकूफ वाली बात कर रही है तू? माँ, चल मैंने तेरी बात मान ली, मैं तो बेवकूफ वाली हरकत कर रही हूँ, पर के तू ठीक है? तू अपने छाती पर हाथ धर के एक बार नू बता दे, अक हाँ बेटी, यो रिश्ता हम तेरे ऊपर थोपण लाग रहे हैं, यो ठीक से? जब मेरा उड़ा मन नहीं मानेगा, तो मैं क्यूकर घर बसा लूंगी? थारे रोज उलाने आवेंगे, जब बेइज्जती नहीं होवेगी? तन्ने सब कुछ वो छोरा है दिखे है, तू नू देखे ना। ये आजकल थम लोग ये लव मैरिज कर लो हो, ये कड़े ती चाले हैं। और अब तेरा ब्याह हमने करवाया, कम से कम तू म्हारे ते कहण जोगी तो होवेगी। और कल लव मैरिज करके खड़ी होगी और आगे उसने साथ ना दिया, तो तेरे गैल कौन खड़ा होगा? जबे तो माँ, जबे तो मैं थारे ते कहूँ हूँ, अक थम मेरा ब्याह कराओ, तो या भी तो अरेंज हो जाएगी ना। और जिसने निभानी ना होती है, जिसकी किस्मत खराब हो ना, उसकी अरेंज मैरिज भी खराब हो जाया करे। मैं इस इंसान ने जानू हूँ, पिछाणू हूँ। माँ, 2 साल हो गया हमने साथ में, मैं उसकी रग रग तै वाकिफ हूँ। उसके हर एक परिवार ने, घरक्यां ने, हर एक माणस ने जानू हूँ मैं, कौन किसा है। तो मन्ने इसते अच्छा छोरा किते ना मिल सकता माँ। चल, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मैं ब्याह करूंगी तो इसे गेला करूंगी, मेरे तो फोर्स मत करो बस। ठीक से, देख लिया, तू ना माने, मन्ने तेरे बाप ते बात करनी पड़ेगी। कर ले माँ। कोशिश करूँ, जड़े तू चाहे उड़े तेरा ब्याह हो जाए। बाबू। आ गया भाई। हाँ, तेरी ये बाट देखूं था। मेरी बाट क्या देखा था, आज खेत में नहीं गया? भाई, खेत खेत छोड़, मैं एक घर में तै भी कोन्या लिकड़ सकता, इसा काम हो जाएगा, लोग बाग थूकेंगे मेरे ऊपर। किमे बात भी होगी? भाई, छोरी ने देखो, संभाल इसने, कौन से छोरे के चक्कर में पड़ गई या? कि काजल क्या है के? हाँ। मन्ने तो विश्वास होंदा कोनी बाबू तेरी बातां पे। तन्ने विश्वास ना होता, फिर मैं झूठ बोलूं सूं के? बाकी तू कहा कि मैं सोच समझ के कहंदा होगा। के बात हो रही, बात बता मन्ने पूरी। अगली न्यू कह सै, अक मन्ने छोरा अपने आप देख लिया, उसे ही गेला ब्याह करूंगी। कर लो मेरा के कर लो। तो मुंह पे कहगी बात ये? मुंह पे कहण लाग रही है, मन्ने तो धमका दी है वा, बाकी तू और समझा दिए उसने, कदे काल कोई ऐसा कदम उठ जा, मेरी इज्जत जान के मां है। बाबू, तेरी औलाद सूं मैं, तन्ने के लागे ऐसा काम होण दूंगा? अगला ने काचा खा जाऊंगा ना मैं। अगले ने काचा पाछे खाइए, पहले नीचे जा और उस छोरी ने समझा दे ढंग ते। उसने तो मैं जांदे समझाऊंगा, और नू नहीं तो नू समझाऊंगा। जा, नहीं तो फिर मैं अपने हिसाब ते समझाऊंगा, नुकसान होण ते बाट नहीं देखूंगा। सुणै है के? हाँ। कित सै काजल? आगे के रोटी घाल दूं? रोटियां छोड़ दे। काजल कित सै? के बात हो, क्यों छो में बोलो? अरे बाबू धोरै तै आया था, बाबू के कहण लाग रहा है, किने पसंद करे सै वा? ताम भी बाबू ने कह दी, अर तामने मान ली। छो में ऊपर तै, एक बार मेरे ते पूछ तो लियो। बाबू झूठ बोल रहा है? बाबू तो थारा झूठ कोना बोलता, बात तो है सच्ची। पर देखो, बाबू खुद भी छो में आ लिया, दबड़का ली, वा कमरा में रोवे है। हैं? के जरूरी है? आराम ते, बालक सै, बैठाओ, दाऊ पूछो। मेरी बात सुन ले, ना तो म्हारा कुणबा में, ना किते परिवार में, किसे ने भी लव मैरिज नहीं करी है, ना हम करण द्यां। या के मतलब है? मतलब यो है। हर काम की किते तो शुरुआत होया करे। आज का जमाना ने देख, मतलब किसे ने नहीं करी तो थम भी नहीं करोगे। तू के चाह है मेरा? बाहण प्यारी है कि तेरी जो पीढ़ी चली गई, जो आज जिंदा भी कोना, मरे आदमी की कदर जिंदा तै ज्यादा है के? इज्जत प्यारी है, ठीक सै, चाहे उसमें माणस मरते हो, कटते हो, मन्ने मतलब कोनी। एक जिंदगी मिले इंसान ने, किसी ने 30 साल की, किसी ने 40 साल की, किसी ने शायद 50-60 लास्ट है। उसमें इन चूचले में उलझ कर रहोगी, वो बेचारी की एक जिंदगी है, किसने दिया, तुम कंट्रोल करोगे? देख, यो ज्ञान मेरे आगे ना दे, मैं बाबू तै बाहर कोन जाऊं, बाबू ने जो मेरे तै कही ना, मैं वो काम करूंगा। ठीक सै। एक बात बता, मेरे माँ बाप ने, मैं तेरे क्यां तै ब्याही हूँ? मेरी जिम्मेदारी तेरे सर है कि ना? मैं इस घर की इज्जत हूँ कि ना? मैं किमे कहूँ का कोई मतलब है नहीं। मैं तेरे तै किमे कहूँ सूं के? मन्ने एक बार उससे मिलना सै और मैं दाऊ बैठ कर समझाऊंगा। मन्ने बेरा है, वो छोरा है ना, अपनी बातां में फुसला रहा है। अच्छा, थारी भाण ने पसंद करा है तो वो छोरा गलत हो गया, वो बातां में ले रहा है। अरे के बेरा थारी भाण ए उसने भुला रही हो, फिर किसने कहोगे? मैं न्यू कहूँ इज्जत तै बोल ले, मेरी भाण इसी ना है। इसी का के मतलब है? प्यार करना कोई गुनाह कोना, कोई पाप कोना, कोई गऊ ना काटी उनने, इसी का के मतलब हो गया? तो ब्याह पाछे भी प्यार हो जाएगा? घर के जरा ब्याह करांगे, बढ़िया करांगे, के पसंद कर रही होगी, किमे कोनी दो। तन्ने कोना सुननी के? मैं तेरा छोड़ दूं हूँ, देखा। ठीक सै रे, मेरी इज्जत बची रह जाएगी। ठीक सै, तू के चाहवे? तेरा बाबू सौ फैसले ले, तू बीच में नहीं पड़ेगा। अगली की जिंदगी भाई बरोबरिया होया करे, उसने कोई हक नहीं होंदा ये चीज करण का। तेरा परिवार मेरे के लिए जुड़ रहा है ना, मेरे के लिए जुड़ रहा होगा, तो तेरी मेरी जिंदगी खराब ना हो ना, इस बात का ध्यान रख तू। देख स्याणी, मैं बीच में पिस गया हूँ। मैं ना चाहती। मैं तेरी मेर ल्यूं, बाबू की ल्यूं, नू बता दे किसकी ल्यूं? तू सही का साथ दे ना, क्योंकि मैं ना चाहती कि मेरा आदमी ने किसी की आत्मा जिंदगी भर गाळ दे। उस छोरी की आत्मा तो जिंदगी भर कुहकेगी, अक मेरे भाई ने नाश कर दिया मेरा। आ तड़के कोई गैर जार मिल गया। अरेंज मैरिज में सारे ठीक ना मिलते, 90% छोरियां ने इसे चूल्हे में जला दे हैं। ठीक सै? ठीक सै स्याणी, मैं किमे ना कह रहा। तन्ने जो ठीक लागे ना, उस ढाल कर ले, पर मैं बीच में नहीं आऊंगा, ना बाबू के बीच में आऊंगा, ना इसके बीच में। बस तो कर लेंगे आप पे। अगला की बेटी, अगला के माँ बाप आप देखेंगे। हाँ, ठीक सै, संभाल ली फिर तू। चले, रोटी घाल दे स्पीड तै। ले आऊं, चल भीतर बैठ जा, छो में आया रहेगा। अब बाबू ने भी नू कोना, तेरा एक छोरा है, इसने कितना जवा देगा? बाबू ने तो कती शर्म ना आती, ओड आदमी हो गया, बस अपनी जिद पूरी करवा लो इस पे। अरे नू बेरा की बाण की भाई थी, नू बताया करेंगे, अगले ने छो आ जाए किमे कदम उठा जाएगा, फिर कड़ै बड़ूंगी मैं। मन्ने विधवा करके मानना ये ओड लोग। हाय बेटी, मैं तन्ने इतना समझावण लाग रहा, मैं पागल हूँ? मन्ने दुनिया देखी सै, इन आजकल के इन छोरयां के, मैं इनके अच्छी तरियां चरित्रा न जाणू सूं मैं। भले घर की शरीफ पढ़ी लिखी छोरियां ने फंसा के उनकी जिंदगी बर्बाद कर देना। बेटी, इबे तो कोई नुकसान हो भी ना लिया सै, क्यां तै तू अपने हाथां बुलावै सै नुकसान ने। बस न, कितना करोगे? कितनी बार तो थमने म्हारे ते या सेम बात कह ली। मैंने माँ ते भी कही थी और मैं तेरे ते भी कहूँ हूँ, मेरा उस छोरे में जी बस रहा है और मैं प्यार करूँ उससे, ब्याह करूंगी तो उससे तो करूंगी और किसी ते ना करूँ। ठीक सै बेटी, मैंने तेरी बात मान ली, लेकिन मन्ने इस बात का जवाब दे दे, तड़के ना खुदा ना खास्ता 1% जै वा बात बन गई जो मन्ने इब कही है, तू किसने जाके कहेगी? मैं तो एक सेकंड में कह दूंगा, बेबे समझाई थी तू, तन्ने मेरी बात नहीं मानी, फिर बता कौन होगा तेरा गारंटर? तो बाबू, तू मन्ने इस बात की गारंटी दे दे, जिस छोरी ते मेरा तू ब्याह कराओगा, काल ने अगर उन्ने ये चीज ना करी तो खराब लिकड़न वाला छोरा कोई सा भी लिकड़ जागा। जरूरी कोन्या जो मन्ने पसंद कर राख्या है वो ही खराब लिकड़े। थारे आला भगवान सै के? इसका मतलब नहीं माने तू मेरी बात? बाबू, ना मानू, अर या मानण की कोई बात सै ही कोन्या। जै गलत जिद हो ना, तो मैं करती सुथरी भी लागूं। मैं थारे ते सारी बात बताण लाग रही, थारे आगे सारी बात मैंने धर दी। थम खुद देख ल्यो, उसका घर परिवार, उसका गाम गुआंढ। ठीक सै तो बेटी, जब तेरी या इच्छा है तो मैं भी तैयार हूँ। हैं, करा दोगे बाबू मेरा ब्याह? हाँ, तो एक काम करिए, वो जो भी है उसका मोबाइल नंबर और उसके घर का पता, मन्ने दोनों चीज एक कागज के ऊपर लिख के दे दिए आज। फोन में बाबू वो तो। कोई बात ना, वो भाई वाले फोन के ऊपर मैसेज भेज दे। ठीक है। हाँ, ठीक। ठीक है बाबू। और के करें कि माँ बाप ने झुकणा पड़ेगा बनवारी, औलाद ना माने तो के करें। नमस्ते अंकल, ठीक हो? मैं तो ठीक सूं, लेकिन तन्ने के करया यो? निकल बाहर! अंकल जी तो धोखा आयो, धोखा। धोखा, धोखा आयो। हाँ, इसका ऐसा हाल कर दो, आज के बाद यो कोई भी काम करण तै पहला 10 बार सोचे, आज यो काम मैं ठीक करण लाग रहा हूँ कि नहीं करण लाग रहा हूँ। बनवारी, बनवारी, बनवारी की इज्जत की गेला खेला था, हैं? बनवारी की इज्जत की गेला खेला था। खड़ा हो। खड़ा हो। खड़ा करी ना। खड़ा हो। नहीं, कोनी खड़ा हो ले। खड़ा हो। बात सुन ले। तन्ने छोड़ण न्यू लाग रहा हूँ अक या तेरी पहली गलती है। छोड़े ना ताऊ, मार इसके। नहीं, रुक जाओ। मन्ने खून खराबा नहीं चाहिए। मैं किसे के हाथ खून तै रंगवाना नहीं चाहता। या तेरी पहली गलती सोच के माफ करूँ तन्ने, नहीं तो आज तू खर्च हो जाता, इतिहास के पन्ने में दर्ज हो जाता। मेरी बेटी का खर्चा छोड़ दिए, नहीं तो दोबारा माफी नहीं है बनवारी धोरै। ले जा रे। सुनील। हेलो। सुनील। हाँ भाई। धोखा हो गया भाई। क्या बात होगी? नौकर बोले है। काजल का बाप ने बुलाया था मिलण, मारे हैं भाई, टूट रहे हैं, मार आ जा। अच्छा, कड़े तू? अरे 3 नंबर गली में। भाई, 1 मिनट में आया मैं। अब्बल दर्द हो रहा है ये। आ जा। अरविंद, ठीक है तू? ना, इतने बेरहम होया करे थारे घर के, एकला समझ के पीट दिया यो। इसके, पर मारे किसने है, नू तो बता दो मने। तेरा भाई ने, तेरा बाबू ने धोखा तै बुलाया है यो, और फिर ओड़े पिट्या है, मैं ठा के ले आऊं गली में तै इन्हें। इतना बड़ा धोखा। तू मने गलत मत समझिए, तेरी कसम, मने बेरा भी ना था अक वे इतना बड़ा कदम भी ठा देंगे। ये तो जान तै मार दिया हुंदा। उनने मेरे ते नू कह के नंबर और एड्रेस लिया था, अक मैं तेरा ब्याह कराऊंगा उस गेला, तन्ने जिंदगी भर की उसके गेला रहण दे देंगे। ना, मैं मर के भी आपका एड्रेस नहीं देती। मने माफ कर दो, मेरी वजह से ये सारा काम होया है। पर इब एक बात और है, इब मैं उन धोरै कदे भी मुड़ के उल्टी ना जाऊं। सारी जिंदगी आपके धोरै ही काट दूंगी, कदे भी ना जाऊं मैं। ना काजल, मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, समाज में तने बदनाम नहीं कर सकता। मेरे के लिए तो जो बननी थी वो बन ली, तू अपनी जिंदगी खराब ना करिए। न्यू किस तरह ना करूँ अपनी जिंदगी खराब? अर तेरे धोरै आण में मेरी जिंदगी खराब हुआ है, तो थू है मने इसी जिंदगी पे। जब उनने इतनी सी भी दया नहीं आई, इतनी बेरहमी ते पीटा तू, मने आज शर्म आवे है उनने अपने घर के कहते हाण, कि मैं कदे भी ना जाऊं अरविंद, तेरे धोरै रहूंगी। ना काजल, उनने के बेरा आपां कितना प्यार करां हां, एक दूसरा के बिना कोनी रह सकते। उनने तो ये समाज देखना है, अपनी मूछ ऊपर रखनी है। कोई बात ना। मूछां खातर बेशक किसे बालका की कितनी जिंदगी खराब हो जाओ। तो इब राख लेंगे ना, अपना सिर ऊपर राख लेंगे, जो चाहेंगे वो कर लेंगे। पर मैं उस घर में उल्टे मुड़ के जाऊं कोन्या। मन्ने एक बे नहीं, हजार बे कही उनते कि मैं उससे प्यार करूं, मेरा ब्याह करवा दो, मेरा ब्याह करवा दो, पर उनने मेरी एक बात नहीं मानी, एक भी बात नहीं सुनी मेरी। मैं सारां आगे रोई। इब दिखा लेंगे अपना मुंह समाज में, इब कर लेंगे जो उनने करना है। भाई, अरे सुणे है? के बात होगी बाबू, के बिजली पड़गी? दिन रात इसके ऊपर बैठा चटाचट लीक सी मारे जा तू। वो प्लाट ले राख्या है, बयाना दे राख्या है, मिस्त्री पकड़ के चार दीवारी नहीं करवा दे उसकी? तो करवा देंगे, आराम तै हो जाएगा काम, के दिक्कत सै? कद करवा देगा फिर? मिस्त्री ना मिले हैं। सुणो के, काजल कोना अपने कमरे में। किसी बात करे माँ तू? कित गई? ना बेरा, रात को आड़े फोन फान सब किमे आड़े पड़ा, वा कोना आड़े घर में। फोन देखण कित चली गई ना बेरा। भाई, अरे भागवान, वा कहाणी तो ना होगी है जिसका डर था। मैं तो भाग ली दिखे भाई। फोन भी छोड़ के जा री सै। फोन भी आड़े, सब कुछ आड़े, पर बेरा वा कोना आड़े। देख्या, वो एक काम हो गया जिसका डर था। इब के करूं मैं? लागी बट्टा। बाबू, इस तरह बोलने तै पहले न्यू सोच लो, बेटी है थारी। ये तो बेटी सै, लेकिन इस घर की इज्जत भी तो थी। वा अपनी गैल गैल इस घर की इज्जत भी लेगी। बेटा, हमने सांभ के राखी बाबू। घर की इज्जत तो है ना सहेज के सांभ के राखण की होया करे, ना कि अपनी जिद्दी में खो दे। के सांभ के राखूं? के अपनी नाड़ काट के धर दूं उसके आगे? बता, मन्ने के कमी राखी बेटी? नाड़? तम तो अपनी जिद नहीं छोड़ सके अपने बालक के आगे, तम ही नाड़ दे दोगे के? मन्ने के ना करया बेटी उसकी खातर? बचपन तै लेकर इब ताईं उसने मुंह में तै चीज काढी पाछे पहले मन्ने हाजिर कर दी। हर जब उसके ब्याह बाबत भी रिश्ता, जब मन्ने अपनी मर्जी तै टोहण की उसके आगे जिद कर ली थी, तो एक बाप ने अपनी बेटी तै गलत डिमांड कर दी थी के? हाँ बाबू, कर दी थी तमने गलती, क्योंकि बचपन में जो खिलौने, जिन चीजां की वा जिद करया करती ना, उड़े ना अड़ जांदे ना, तो उसने सर जांदा, उसने आदत भी पड़ जाती। अक वा ना अपने बाप तै जो चीज मांगेगी, जरूरी कोना वा हर चीज उसने दी जागी। पर उस टाइम तो आपने है ना कंजूसी दिखाई कोना। अरे एक बात बताओ ना बाबू, अरे हमसफर तो जिंदगी भर साथ रहेगा, बुढ़ापा तक का साथ होवे, वो तो बालक का मनपसंद का होना चाहिए ना। अच्छा चल मैंने मान ली, थारी बात बड़ी गई, अगर बालक किसी ने पसंद ना करता होता ना, उस टाइम थारा फैसला सही होता, क्योंकि उस टाइम थारा हक बने है बेटी ने विदा करना, उस खातर दूल्हा ढूंढण का। लेकिन जब बालक किसी ने पसंद करे है, उसमें चाहे छोरा हो छोरी, उसका मन मार के कोई और ढूंढ तो के घर बस जा है? तड़के उसे छोरी ने तम न्यू कहो अपना ढूंढ ना बसाया। क्यां तै बाबू? अर वा तो बार बार मनावे थी तमने, किसे ने न्यू भी ना बेरा पाटा अरेंज मैरिज थी कि लव मैरिज, पर तमने मजबूर करी यो कदम उठाने खातर। कदे छोरे ने पिटवाण गए, कदे किम्मे करया, कदे किम्मे करया, के मिल गया? उस सारे काले घड़्यां तै अपनी इज्जत खराब कर ली तमने। ठीक है शालू, किते ना किते म्हारी गलती है। हमने म्हारी बेटी ने जो कुछ कहा वो बात मानी कोना। आज वो पाठ आ अरे कम तै कम हमसफर और नौकरी तो उसके हिसाब की होनी चाहिए ना, जिसके साथ पूरी जिंदगी बितानी है। बेटी, मैं समझ गया आज या बात, सारी गलती मेरी है। मैं इस बात ने भूल गया था। बालू रेते ने अपनी मुट्ठी में जितना कस के भींचांगे, आंगलियां बिचाले को उतना तावला बाहर लिकड़ के म्हारी मुट्ठी ने रीती कर देगा। मन्ने इतनी बंदिश इस छोरी के ऊपर लाई, जब मैं एक बार बैठ के इसके दिल का हाल जानने की कोशिश करता, तो शायद आज यो दिन नहीं देखना पड़ता अब मन्ने। एक बात भूल गए थे, यो समाज, जात पात, ये तो हमने बनाई है, पर बंधन तो ऊपर वाले ने बनाया है। और जिसका नाम जो लिख दिया ने, वो उड़े जाके ब्याह करेगा। इब क्यों बात में टाइम खराब करण लाग रहो? बेटी ने ढूंढ लो, चाल कर। चल भाई। ठीक सै बाबू, ढूंढ के ल्यावांगे, आजा। मैं गाड़ी काढूं, जल्दी आजा। चल। हे भगवान, वो छोरी ने कदम तो उठा लिया, पर कम तै कम इब तो तू परिवार ने मिला दिए, इब तो इनका अक्कल लाग गई।